गईनी तो हमरा से इतना खिसियाई बन। अच्छा केहू अपना परिवार से भला ऐसे उठेला ना। ए रजा जी बाहर मत जाई। हां बाहर आ जाए तो परिवार के चलावल जरूरी बा ना जाई। हां जी तो तारा देह पर साड़ी ना रही निमन, भोजन निमन ना मिली। हां तारा से मेहरारू के तो मर्द के हां बाहरा खुशी खुशी भेजे के चाहिए। तू भेजबू नु नहीं रजे बोलो रवाम के बगीचे में से पत्ते बाहर के लेके आई नु। हां त जन्म की हमर राजा जी 2000 के नोटे बाहर के लेके आई। 2000 बंद हो गए रे। हाय चूड़ी कंगन ना पहना। हां हाय हाय सिकड़ी सोना के ना पहना। हां गर्दन में नरियर के रसनी बांध के रख जाई। कब जब रवा हमरा आंखी के सोझा रहे त। हाय फटही लोग हाय नया साड़ी हमरा के ना चाहे। हां फटही लुगरी पहन के रह जाई। कब जब रवा हमरा आंखी के सोझा रहे त। ना कमाई तो खइबे का कोपड़ा। ए रजा जी हम बाजरा के लिट्टी खा ले। हमरा पुलाव ना चाहे। लेकिन ए रजा जी खिसिया के मत जाई। अगर जाही के बा तो प्यार से जाई। हमरा जतरो बना दे। अच्छा जाई चाहतनी। हां तई रजा जी बोलो एगो चुम्मी न लेके चल जाई। ई गीत के दू आदमी गौले बा के कल्पना जी गौले रहली। हां जी कि देवरा तुरी किली भरत शर्मा जी गौले। हां जी कि चोरी करी हो पपियू रे एकरा बात भी केहू गौले होई। हां जी लेकिन हम फेरे में नहीं थी ना मेहरारू बड़ी सुंदर बात कहले भी एक और बात के मानल जाई। कैसे कहती कि जातनी अरे बहारा तू कह करू तो जबे लागत होई कही तो तू कुछ कह त माइक में जैसे बोलत रही है कलाकार राजाला जैसे कितना सुंदर भाव में इनका खातिर उरा सब ताली बजाए इनका कला पर। तू कह हां ए राजा जी आहा हसबू ए राजा जी बोलो हो फोफिया लजा तारू कहे चलो। अरे इहे नु सीखे के मौका बा। सखी सिखावत अपना सखी के। हां जी खोलो जाए दी राउर छोटकी साली हिया अभी 9 में पढ़तिया 10वां 11वां 12वां में पढ़े लगी नु तो बोली आ जाए। 9 जाने ले 6 ना जाने ले बाकी ज्यादा साली ना कही के जीजा जी मत जाई। यही तरी एगो साली कहलक न कि ए जीजा जी हां बोलो हम पास हो गईनी। हां मिठाई ना खियाई तो कहले कि खिया दे। हां जी तनी मनी औरी पास हो जा पचावे लायक हो जाए। है कि जातनी बाहरा रे जातनी अरे बहरा आर करी ले चिरौरी चुमाए गौरी ले गाड़ी धरे अरे खाती जानी दौरी चुमाए गौरी गाड़ी धरे खाती जानी
रे चांदनी महाराय से हार करीले सिरौरी अरे चुमाए गौरी गाड़ी धोरे हाथी जानी दौरी चुमाए गौरी गाड़ी धोरे हाथी जानी दौरी मजा आवत तारू सबके है गीत पर बहुत गमछी दो हो ये हमार ना राउर हो ठीक बैठो बैठो सर बैठी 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 सर देखे रौरा सबके उम्र हमार जान जाए एने ओने मत फेंके ये दुनिया के शिकायत रहत हुई पप्पू भैया हाँ जी कि धोती कुर्ता में लागल 48 बरिस के ना हम जींस पहले तो लागल 24 बरिस के सही ओरिजिनल हमार डेट 2000 के जन्म हो 18 जनवरी के ये हमार पिताजी के मन रहे कि धोती कुर्ता में जइबो तो लोग के ठीक लगी हमरो ठीक लगी हाँ जी तो हम धोती कुर्ता में रहिला बाकी ये बलिया जिला होखे चाहे बक्सर हाँ जी आरा छपरा पहले के प्रथा रहे नाच देखे वाला जेकर बियाह होखे नो हाँ हाँ तो गांव भके लइका जा सो तो हम हो जाए सही तो नाच देखे के फेरा में जाई कमांडर में बैठी हाँ हाँ घर के लोग माना करे बाकी कहीं कि ना तनी जाए तो कुछ ठोंगा मिली हाँ जी तनी नाचो देख ले सही तो 4 गो रहो समित्र जवन हाँ महा लफुआ सही उचल जा सरेवटी में हाँ आई एड़ी उठा के ओ हो सकियो चापुर कुड़कुड़ माल तो निमने नु आई बड़ी सुबह सही अब ओहो घरी हम चौकी के सोझा बैठी रात भर हाँ जी 4 बजे भोर तक बैठी हाँ जब ले कमांडर खुले ना वो घरी गीत गवात रहे कौन अब वो गीत कहाँ गवाता ना लड़की को हंस लेडीज लोग अरे फूल तुम्हें भेजा है खत में फूल नहीं मेरा दिल है फूल तुम्हें भेजा है खत में फूल नहीं मेरा दिल कहतिया लड़की आज के गइल का ओही बयक साल आज के गइल का आज के गइल का आज के आज के गइल का ओही बयक साल पर जाते बनी तो मन भो अरे किस कोली गाल पो किस को गाल ओ जाते बनी तो मन भो पेट नहीं भरी भौरी सुमाए गो औरी पेट नहीं भौरी रहो में ए रजे बोल अब जाए तो 6 महीना में तो लौट के आई ना हाँ हाँ साल 2 साल के असर रही अच्छा तो कबले खाना खा के है पेट के भरत रह कुछ याद में निशानी दे ले जाए है गलिया पे ना है होठवे पर दे ले जाए वाह पेट नहीं भौरी रहो में
गाड़ी धोरे हाथी जाए देखियो बयतना लजाई जानी लाज से अरे चुम बिना गोलू जी रहे के पड़ी आज से रहे के सोनू समदिल ए ए ए बोलो सोनू अरे समदिल खानी अरे बोली जानी सौरी सुमय गौरी ले गाड़ी धरे खाती जा निदौरी चुमय गौरी ले गाड़ी धरे खाती जा निदौरी चुमय चिरौरी चुमाए गौरी ले